हिंगोर जा रिपोर्टर मीर खान मंगने जो रानीपुर थाने की हद गॾे जी शहर के मुतासिर रहवासी नूर हुसैन सैतो ऐं संदसि घरवारी रानीपुर पुलिस खिलाफ दाइंदे छो। कल रात मुझो भाउ फर्जन सैतो मां सां गॾिजी पंहिंजे ज़रिए ज़मीन ते वियासीं त हर हिकु नाले बदनाम लोहारी अमीरू उर्फ ख़मीसो सैतो ऐं संदसि पुट ऐं ॿियनि नामालूम हथियारबंदनि खेसि मथां मौतमार कातलाणो हमिलो करे मूंखे मुंहिंजे भाउ फर्जन अली सैतो के सख्त ज़ख़्मी करे छॾियो। अहिड़नि फरियाद मौक़े ते ई ज़ख़्मी थियल नूर हुसैन सैतो जी घरवारी रानीपुर थाणे ते रोईंदे दाईंदे रानीपुर थाणे ते पहुती त उते मौजूदु एसएचओ जब्बार मेमण उनजी फरियाद वठण बजाए हू मूं ते मच्छर जी कावड़ में ईंदे वारनि मां पकड़े मारकुट कई चमाटुनि जो वसकारो लाइ ॾिनो। रानीपुर पुलिस जी अहिड़े ज़ुल्म ख़िलाफ़ अॼु सिंध प्रेस क्लब हिंगोर जा पहुची पंहिंजे मथां थियल ज़ुल्म जे ख़िलाफ़ प्रेस कॉन्फ्रेंस कंदे वधीक चयो त असांजो ज़ख़्मी थियल फर्जन सैतो जेको हिन वक़्तु बगियम्स अस्पताल गंबड़ में ज़ेरे इलाज पिणा पर रानीपुर पुलिस बासरनि जी वांगार वहंदे असां ते हमिलो करण जा जवाबदार गिरफ़्तार नथी करे। हिन वक़्तु ताईं को बि कख बनी बीणो नाहे कयो। मुतासिरीन पारां सदर पाकिस्तान वज़ीर आज़म पाकिस्तान चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान वज़ीर आला सिंध चीफ जस्टिस सिंध हाई कोर्ट IG पुलिस सिंध DIG सखर SSP खैरपुर के अपील कई आहे त ख़ुदार असांजे हिन जाइज़ मसइले ते ख़ासि ध्यानु ॾेई करे मज़कूरा हमलावार मथियनि जवाबदारनि ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई करे खेनि जल्द गिरफ़्तार करे कानून जे कठहड़ में आणे जोगी सज़ा ॾिनी वञे ऐं रानीपुर थाणे जे बेरहम SHO जब्बार मेमण जी किरियल हरकत जो अला अख़्तियारियूं सख़्त नोटिस वठी खेसि ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई करे इंसाफ़ फराहम कयो वञे। जी साहब जन के इहा ही रिक्वेस्ट कंदुसि ख़ुदारा इंसाफ़ कर जनाब DIG साहब जी मुंहिंजी हिन ज़ालिमनि जे ख़िलाफ़ FIR दाख़िल कई वञे ऐं असांखे तहफ़ुज़ ॾिनो वञे ऐं काफ़ी टाइम खां असांखे पुलिस जूं पिकट बि मिलियल आहियूं उन्हनि जा ऑर्डर कापियूं बि मूं वटि पयूं आहिनि ऐं अहिड़ा नंबर ट्रेस बि जनाब DIG साहब सखर जन उन वक़्तु SSP साहब लाड़काणो हुया जिन मूंखे होशियारु कयो त तुंहिंजे घर ते हमिलो बि थींदो तुंहिंजा नंबर बि ट्रेस थिया असां नंबर ट्रेस कया आहिनि तुंहिंजा छोकिरा ॿार अॻुवा थींदा। उन खां बाद में जनाब SSP साहब जॾहिं लाड़काणे जॾहिं पोस्टिंग हुई त उहा मूंखे तहफ़ुज़ ॾिनो वियो। नवीद अहमद ख्वाजा नवीद अहमद साहब जन खैरपुर SSP साहब